जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। इस वक्त दी अस तुं'दे कन्नै नेही खबर लेई आए करने आं, जेह्दा तुसेंगी किश दिनें शा बड़ा इंतजार हा, ते ओह् इंतजार लगभग खत्म होई गेआ ऐ। हिंदुस्तान गी, भारत सरकार गी, इंडिया गी, भारत गी इक नमां राष्ट्रपति मिली ऐ। एह् इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज़ ऐ, जेह्ड़े गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै सभनें तो पैह्ले एह् मेरी कोशट होंदी ऐ कि तुसें गी हर ओह् खबर सभनें तो पैह्ले देनी, जेह्ड़ी साढ़े दर्शकें तक सभनें तो पैह्ले पुज्जे। जेल्लै कुसै चैनल उप्पर एह् खबर एह् नेईं होंदी आई दी, साढ़ी कोशट होंदी ऐ कि गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै एह् ब्रेकिंग न्यूज़ तुसें गी देचै। इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज़ ऐ कि हिंदुस्तान की, इंडिया की, भारत की नमियां राष्ट्रपति मिली गेइयां न। मुर्मू होर जित्ती गेइयां न। लगभग इस वक्त दी साढ़े सूत्रें थमां, जि'यां अस गलाने कि जेह्ड़े साढ़े सूत्र न, पक्के सूत्र होंदे न, इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज़ ऐ। ते प्रधानमंत्री होर किश समें दे बाद उ'नेंगी आपूं जाइयै मबारकबाद देङन। नेही बी खबर आवा दी ऐ, जेह्ड़े अमित शाह होर न, ओह् बी आपूं जाइयै उ'नेंगी मिलङन। एह् इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज़ ऐ, जेह्ड़ी गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै सभनें तो पैह्ले साढ़ी कोशट होंदी ऐ कि एह् जेह्ड़ी खबर ऐ, अस तुं'दे तक पजाचै। जि'यां कि तुस मेरे पिच्छे दिक्खा करदे ओ कि जेह्ड़ियां साढ़ियां देश दियां नमियां राष्ट्रपति न, ओह् लगभग चुनी लेइयै गेइयां न, की के नतीजे साफ-साफ होई गे न। इक तरफा नतीजा होआ, जेह्दे च उ'नें जेह्ड़े जसवंत सिंह होरें गी लगभग रुआई दित्ता ऐ। ते एह् इस वक्त दी असें कोशट कीती ऐ, साढ़े सूत्रें थमां पक्की खबर थ्होई ऐ। इस करियै अस कोशट ऐ कि अस सभनें थमां पैह्ले एह् खबर जेह्ड़ी अस तुसें गी, तुं'दे कन्नै शेयर करचै। गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै असें सभनें थमां पैह्ले कोशट कीती एह् खबर अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै। मबारखां मिलनियां शुरू होई गेइयां न और इक दूए गी मबारखां देने होई गेइयां न शुरू। और प्रधानमंत्री हुंदी बी सूत्रें थमां पता लग्गा, प्रधानमंत्री होर किश ब'रे पैह्ले, किश समें पैह्ले उ'नें गलाया कि अस आपूं जाइयै उ'नेंगी मबारकबाद देङन। ते इस करियै फोन उप्पर गल्लबात होई गेई होंदी, जित्थै तक असेंगी खबर मिला करदी ऐ, फोन उप्पर मबारकबाद होई गेई ऐ। ते इस वक्त एह् ब्रेकिंग न्यूज़ ऐ गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै कि हिंदुस्तान की नमियां राष्ट्रपति लगभग मुर्मू होर दे रूप च थ्होई गेइयां न। ते एह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुसें कोशट कीती ऐ सभनें थमां पैह्ले एह् खबर तुं'दे तक पहुंचाने दी। जेकर कोई होर खबर जां होर कोई नेही एक्टिविटी होंदी ऐ ते अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत।